फाइनली संगवारी हो, हम यहाँ पहुँच गए हैं और आप मन देख सकते हो, यहाँ देख सकत हो एल्बम शूटिंग होत संगवारी हो। तो जय जोहार संगवारी हो, हमर एक और न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन ह बोड़ला के करीब, रानीदहरा करीबन बोड़ला से 15 किलोमीटर के आसपास ही संगवारी हो, तो घूमे बर आए हन और एकदम से थकास लगत हे। और सीढ़ी हे संगवारी हो, करीबन 238 सीढ़ी, तो यहाँ से चढ़ना है अपन ला। और देख सकत हो पूरा आसपास आप मन ला जंगल नजर आही और नीचे का बोलथे मंदिर है। तो चलो चलते हैं अपन। तो संगवारी हो, कुछ ऊपर चघे के बाद नज़ारा ऐसे है और आगे रेंगत हे हमर और साथ में आते और इतना हफरासी जगह संगवारी हो, का ही बताऊँ आप मन ला मैं। तो ये नीचे वाले जेन नदी है, वो संगवारी हो। तो फाइनली संगवारी हो, हमन वाटरफॉल के पास पहुंच गए हैं, रानीदहरा वाटरफॉल। तो देख सकत हो नीचे आप मन ला नदी नजर आत हे, मतलब जेन वाटरफॉल गिरत हे और सामने में गिरत संगवारी हो, वो दे। चलो आप मन ला मैं नजदीक से दिखात हूँ। और इतना खतरनाक संगवारी हो, संगवारी हो, नीचे से कुछ ऐसे दिखत हे, देख सकत हो कितना नीचे है। और पानी के वजह से देख सकत हो पत्थर मन पूरा फट फट के टुकड़ा टुकड़ा में दिखत होही आप मन ला। और पीछे और भी यहाँ से। तो संगवारी हो, फाइनली पहुँच गए हमन ह। और देख सकत हो ये एकर से वो नीचे वाला है और यहाँ पास पहुँच गए सामने आप मन ला अउ नजर आही, जेन ही मस्त लगत हे दे। तो संगवारी हो, देख सकत हो कितना मस्त लगत हे वाटर। संगवारी हो, देख सकत हो कितना सुंदर वाटरफॉल। देख, गर्मी में घलो पानी किसी नहीं बोहात हे। अब ओ दारी गद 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 दिखथे। फाइनली संगवारी हो, हम यहाँ पहुँच गए हैं और आप मन देख सकत हो कितना सुंदर लगत हे वाटरफॉल ह। और यही बोलथे संगवारी हो रानीदहरा। और यहाँ वीडियो भी शूटिंग होवत हे सामने, मतलब एल्बम शूटिंग करे संगवारी हो दे। यहाँ देख सकत हो एल्बम शूटिंग होत संगवारी हो। चलो संगवारी हो, यहाँ से हमन हा देख के निकल चुके हैं, अब घर जाथन हमन हा।